जा बाप रे पाला जा बाप। बढ़िया से रखा देखी जा। एकदम देखो तारू बुझा ताटे कि कितना निक लागा ताटे। देखला हो कन्यावा, देखला हमरा घर में देखा नाना मुन्ना मेहमान आइल बा, लगले सोहर गवाई पता नहीं लोग मुंह पर शिव कारी चर्चा पुताई होई के कर भइल मम्मी जी के का है तू आजे जानता रू का एथी करत रू टंकी टोन पड़त बोलत रू। रही हां तू। टोन त काहे तरा मालूम ना रा चोरी का लेके आइनी है जा का हमनी के पूछ लेनी तो काहे से कि तीन तीन गो ना मेहरारू बनी तो पूछ लेनी तो का हो गइल। देखा कन्यावा परीक्षा ओ पुता नहीं गई। मत बोला जान यही पे परीक्षा पुता कहीं गई, न गलिया देखला थी मुंह नहीं पे के खेलवड़िया देखला। के। हे भगवान कैसन हमनी के जीवन बटे, कैसन करम किस्मत बटे कि जीवन भर रोवे खाती हो गइल बटे। हमरा से पीछे पीछे के जेकर भी बियाह शादी भइल सब दो दो तीन तीन लइकन के माई हो गई। एगो हमनी के बनी जाए कि जीवन भर बाजे बाज खाइम जाओ प्रभु। जे जे जा जा कहलस ता ता आदमी गइल देखौलस सुनौलस तब वो कुछ ना भई। हे भगवान जी कैसन हमनी के करम बटे, कौन इतना बड़का पाप कर देले रही जा। भौजी काहे रोत लो, चुप रह। अब तो जौन भगवान के जौन मर्जी बा जौने न होई। हैं कहता ना किस्मत हमनी के ही बानी जानू। ना हमरे को लइका फैका, ना भइये के को लइका फैका। हैं हमू ताना सुनतानी या भइयो ताना सुनतानी। बताओ जाना तनी बबुआ जी, बस हम तो ये सोच के बर्दाश्त कर ली ना कि हमनी के करम किस्मत में नु बाल बच्चा के सुख नहीं के, संतान सुख है ये नहीं के बबुआ जी। हाथाना दुख जनी माने का कही, भगवान के एके बेरा हाथाना दुख ना देवे के चाही। दुख के तो पहाड़े गिर गुल बा हमनी के परिवार पर। रे बताई कौन इतना बड़का हम पाप कैले रही हो भगवान जी। टोला महल्ला में के सब नेवता हकारी तुरत रसन जानलू, बतियावत रहसन। हम सुननी है, हम जात रही त रास्ता से क्यों कनी घरे नेवता चलावे जोग नहीं छे। बताव तो हैं ये हमर अपन तो हाथ के बा। बुझाते नहीं के कि हम का करी। बबुआ जब ये मन करता राह चलत तनी तो कोई टोक देता, कोई कहता कि बाजी नहीं है कर राह धंगला पर हमनियो घरे कर परछाई पड़ जाई। का करी हमार तो कुछ नहीं के बुझात। का जाई छोटकी देखी कहाँ बिया, वो तो दिन रात रोई में लागल रहता है। जाए तो रोवा लोग न, तब रोला से दूसरे हो जाई। बताव अब तो जौन होके के जौन तो बबुआ होते जी बा। कल झगड़ा कोली सन टोला पके त कहते सन की मम्मी जी के कि तोर दोनों पतो बाजिन भाई सन रे बचिनी आते काहे बोला तारे तोने के मुंह बारे तोने घर में कबो बन सोई तोने घर में कोई दिया बाती बारे वाला ना रही जान जाई। मम्मी जी क्या आके करबू अब रोवत ऐसन रही घरे। हालात बा तब नु आदमी हंस के चल जाता। भगवान पर भरोसा रखो, ठीक बनू। रोवा लोग न तनी तू लोग हिम्मत दे, तू लोग तो तनी आदमी तनी आगे पलटी सोचित विचारित। लेकिन तू लोग तो नर्वस कइले रहता लोग घर में, तब का आदमी का हम कही। हमार तो ना भइल तो भगवान पे आशा कइनी कि हे भगवान जाए दो हमार ना होई तो कम से कम तहार मेरा रुआई ओकर बाल बच्चा होई, ओकर बाल बच्चा हमार बाल बच्चा। लेकिन भगवान का जानी कौन आग लगा देलन ओकरो के। जाए तो भौजी रोवा न, तू के न बिया। का जरी हो जो सूता रहे ओकर कपार दुखा जाके दवाई लिया दी। ठीक काहे भगवान जी कौन ऐसन पूजा पाठ करी, कौन ऐसन मेवा मिश्री चढ़ाई प्रभु कि कहू कानो को तो लूजो लंगड़ गोदिया में हो जाई तो बाजिन के नाव मिट जाई हो भगवान जी। हे भगवान कहवा जाई बुझाते नहीं के। कपार बुझाता कि एकदम सोच सोच के दुनिया के बात सुन सुन के बुझाता के दुखात रहता। हे भगवान बुझाता कि कन्या एकदम बहिर हो जाई हम। ए कन्या झोरवा द साग सब्जी ले ले आई, आज बाजार हउए का सोचत तारू। हाँ इहे कुल तो सोच सोच के मन नहीं के कत बाजारे हाटे जाए के। घर से बाहरी निकलला पे सब इहे कहत हुए का हो दोनों पतोहिया के ना खे होखे के। अब तो बड़के के लागत ना होई, अब छोटकियो के ना का होई ओकरे पर छहिया पड़ गइल बा। तार घर वंश कैसे चली बताओ, बुझाता वंश भाग रखा तने पे खत्म हो जाई। एक कन्या ताना सुन सुन के घर से बाहर नहीं के मन करत जाए के। मन करता न एक चुरुआ पानी में डूब के मर जाए। हम एकदम चुप रही मम्मी जी, हमनियो हम बहुत ज्यादा तकलीफ में बानी, दीदियो तकलीफ में बानी, सब हमनी के इहे कुल सोचत सोचत टोला महला के बातें सुन सुन के इतना दुख तकलीफ सहतनी जा। लेकिन तबो भगवान के का जाने कहा एथी बा ध्यान की आज तक एको गो ना दीदीए के देलन ना हमारे के। हे कुल के चलते बड़का लड़के बाहर रहत हुए।
ई छोटका बा तो घर से बाहर ही निकले बूढ़ा हुआ तो अपन दुआर छोड़ के दूसरा के दुआर पे ना बैठल जेकरा जवन ना कहे के तेवन कह देता हंस देता वो बड़ी रुआई छोटे तो भगवान जाने सुने के कहले कहले बाबन तबे नु मम्मी जी टेंशन मत करी का करम जौन पूजा ना करे के जौन पाठ ना करे के जौन मंदिर ना जाके ते आदमी गोइल सगरो कइलस तू है नु हो आई भरले के भरेलन भगवानो माई कहत रहे मम्मी जी कि ये जो पूछैली सन कि पुष्पा का भइल त कहीं ना कि अभी कुछु ना त हंसेली सन जनी हे ये तो कहत ऐसन टोला में का कहत या खिलवाड़ी मुंह में ले गाड़ी आता ओकर बेटिया कहत है नैहरे में गुल खिलैले हैं त कहां ले होई हां तब जान जे कलिया त हमरा करेजा में छेदला नु का कहे के लेकिन एगो नतीजा ना मम्मी जी कहे के समय भाई दिनवा आदमी देखा त तबे न कोई कुछ कह देता हम सोच ली कि कौन जिंदगी जिया तनी हमर छोट बहिन के जाते जाते लइका हो गइल जी आए हम बड़ हो के अभी तक झोंका तनी का है तारल 2 महीना पीछे ही के नुआइली है हमर बहनिया के पतोया ओकरो ये नु गइल आई का करबू भगवान का जने हमनी खातिर कहां सुतल बाड़न हमनी के जवन जड़ी ना खाए के दवाई जड़ी बूटी पूजा पाठ ओझा गुनी सब त कह के रह गोनी जा नइखे त मम्मी जी का करी जा बताई हुए नु जे जहां कहला दौड़ले टूटली गोड़े जाने जे जवन कहला तवन खियावे नि पियानी हम तो इहे नहीं के बुझाता हमनी के कैसे जी जा कैसे मुंह दिखाई जे गांव में जाए तो कने चिंता मत कर भगवान के अगर मन में होई हंसाही के तो हंसवाइबे करे ना तो देवे कोई तो जरूर बता दिया आज ना तो कैसे तो कल भगवान के नगरी में देर होई अंधेर ना होई आज ना तो काल देवे करे जा झोरा लिया तू सोचा मत बुझाइल नु तू इतना सोचबू त हमर लइका के मुंहवा भी तार मुंहवा देखि त हमर लइका के कितना चिंता होई बतावा ना आए जल्दी आओ तो झोरा लिया बाजार हुए जाए कुछ ले ले आए साग सब्जी का करी हो अबे कनी के तिहा हमरे नु धराए के बाय का करी नहीं थी करब त दा जाई हो ले ले आई सगवा सब्जी है ना त ले का है चाची जी कहाँ जाता नहीं कहाँ जातनी जातन बाजार तू कहाँ जातो हमरा घरे ए चाची जी तनी आईनी घूमे खातिर सोचनी है तनी कुछ लौका का फरल बता एगो ले लियो अरे का लौका फरी का लेबू हमारा घर ले हमनी के त अपने जोगाइन नए समाचार बाटे का माने नइखे होता का बार बार पूछत हो जाए कने बताओ आज नइखे होता तू मजा लेताड़ू आई ए चाची जी हमर हलवा खाए के मन करत त हम कहम ना हलवा ना खिएम रउआ बताइए तो खुशी के बात बाटे नइखे होता तारा हलवा खाए के मन करता का है घरो बना के खा सको तू जानते बाड़ू तो दोनों पतोहियन के नइखे होता तू ऐसे बोलत ताड़ू ना त आज होखे के रहित न तो कोई ना बोले ती है कुल बतिया सोच सोच के हमनी के घर से बाहर ही नहीं के जा निकलत चाची लेकिन जी कतना घर में रही जा बताव ऐसे तो हमनी के नाटक करत रही जा लेकिन भगवान हमन भगवान कब दे दियन उनकरे हाथ में न बाटे हाँ के जानता भगवान करस तो दे दे अब हम का ए कही हम चाची का ए चाची जी राउर दोनों पतो के खेती तो बंजर बाटे हमरा लौकत बाटे लेकिन रउआ तो जवाने बन ठीके ठाक लौकतनी हमरा रउआ ना करा देती कही थी कैले बड़ू हो कने वही कुल का कहताड़ू हो आ खेती बंजर रही थी कैले बड़ू बताव आज हमारे ओखा के देवे के रही त तू आज कहतू ना आजकल ई कुल हो ताटे जानल नु अरे टीवी पे ऐड देखले बानी प्रचार देखतनी तब न कहतनी बाड़न दोसरा के बुद्धिमती देताड़ू बुझाइल नु अपना ननदी के ना होत रहे त काहे ना तू होखा के दे देलू दोसरा के होखा ले दोसर कोई के लइका फैका हो जाई बोला अरे ओ भी पड़ल बा 1 महीना के बाटे तुरंते लगले हलवा खिएम जे सोहर गवाई अंगना में हमनी हलवा के खेब जा ये नु कहला देखले दिवस समदिन उहे बउए आज हमार पारी त काल तोहार पारी तहारा घरवा रहे तब वो घर ना बोलत रह जा आज हमरा पतोहियन के लइका फैका ने के त कैसे तू बोलत हो जा उ बोली कु बोली बोलत हो जा चाची जी ऐसे काहे बोलतनी है रउए खातिर न कहतनी ई जो ढका जाओ हम देखी आपन घर निहन बानी आपन घर के सदस्य हमरा के बूझी आता ना बुद्धि मत द जा आता ना बुद्धि देला के जरूरत नहीं के हमनियो के बुद्धि बा हमनियो के बुझाता लेकिन उ ई इतना जान नहीं तो पड़ जेते तारा के कोई ना आटी सब मजे लेबे वाला बा मजा लेते तो हमरा के समझावत चलत हमरा घरे मन जेता हमरा पतोइन बिरी ना तो कुछ कहबू अबू त इथि हो जाई आय दादा बुढ़िया कतना ओठती है तारा घरे के जाता हम तो आईनी मजे लेबे खातिर ठीक कहनी बुढ़िया से कह देने बुढ़िया के तो मुंह हेला जागल रे करी का पोत के चलस गांव में आओ कैसे कैसे सब यही पर मम्मी जी सामानवा रख दीना देखो हो दे बॉल है दे फेकल बा बिगड़ रहे तवन का तो बनता सब कोई कहता कि बनता
बनवा बन जाई, तारीख तो लिखल बा 2023 में के है दादा। जाके करके ई ना टूटल का हो नहीं। काहे हो बैठ। अरे देखत रही सुपवा जी को हलू के होई बानू हेकरा से फटका में एगो टूट गइल बा, ओकरा के देखत रही। ई कहनी है बढ़िया से बैठ तनी तारा से तनी हम बतियाई तनी। का बोली? लेवा तनी हम मुर्गा बेरा ठीक बा। बाक मन नहीं के करत बना। ओह अरे भगवान जो दुख तकलीफ देत रहूं तो देते बने, कम से कम तू तनी अब अपना में बढ़िया से मिजाज में रह। कम से कम खाहू पीहू सब निके कोई निया अपना साथ में उठा ना नु कोइलस, भरदम कोशिश कोइलस, प्रयास कोइलस, जहाँ ना जाए के ओइजा गुलस, जेकर मुंह ना देखे के ओकर मुंह देखलस, जौन मंदिर में ना जाए के ओकर घंटी टन ले जाके हैं तो तब हो भगवान के नइखे बुझात तक। अरे जाए दो का करबू, भगवान के महिमा ये बात इहे नु होई। अपना साथ में उठा रखलस, दावा बीरो करबे कइलस, भरसक प्रयास कोशिश कइबे कइलस, जेकर मुंह ना देखे के आदमी ओकर मुंह देखलस जाके हैं। मंदिर में एको मंदिर मस्जिद बाकी बा अपना से? अजी सुनी ना, फुआ बतावत रहे कौन तो हवन बाबा ओ जे देखत रहन जड़ी न देतवन 1 महीना के आ ओकरा के न दोनों बेरा पिए के बा पीस पीस के तो तो वो कह के देख लिया, हो सके के जने उहे लाग जाए हैं। हाँ। तनी चेहरा पर तो मुस्कान रखल यावा, तनी मुर्गा बनावा खाई लेबो, का करबू अब तो जोन होके के बजन तो होते बा। बुझाता जी निक जबुन बनावे के खाए के हमरा इची को मन नहीं के करत के तरिया मन घोटा तनी हम ही जाना तनी जननी कोई तोहरे एगो दुख बा, हमरा दुख नहीं खे। रउआ पता बा टोला में कौन लड़की ना पहले घरे आवत रही जहाँ से बोले खातिर, लेकिन कौनो जानी नहीं खिजावत काहे कि सब कोई महला टोला कहता कि ओकरा घर से ना पानियो पियल बेकार बा, ओकरा घरे ना आदमी आगना में जइहन, ओकरा घर से रिश्ता नहीं खे रखे के, भात पियान नहीं खे रखे के जाननी। तो खाली यही वजह से ना बताई जाना तनी। सुनी ना जाई रउरा लेके आई हम बनावा तनी और कुछ हम सोचा तनी जी, का सोचत रहू बोल लेकिन उल्टे समझम जा रउरा सब। बोल। जाई रउरा हम दीदी से ही बात कहम रउरा से लो ना हमारा से खास दीदी बड़ी, हमारा से कहबू तब न हम सलाह विचार करब ना रउरा से बोले में तनी अटपटा लागता, दीदी से हम ई सुझाव ले लेब तब रउरा से हम कहम जन्नी हम। अच्छा ठीक बा, कोनो बात नहीं के। आई कहनी है तारा से टोलो महला में कोनो आके घरे कुछ बोले लिसन? कहतनी ना कि टोला के कोई बोलत नहीं के, लेकिन मम्मी जी कहतनी ना कि बाजारे जाई चाहे बाहर फेंके जाई ना तो कहलिसन कि निर्बन से नहीं के रह जियन स, अब खानदान आगे ना बढ़ी, ये कुल न सुने के बा। क्या करूँ समझे में नहीं आवत। तो माइयों के उम्मीद पे साफा पानी फिर गुल। माई कहता ना आसारा उम्मीद लगौले रहे कि हमारे को नाती हुई तो हम दुकानी पर अंगूरी धरा के लिया जाए। आई हमार तो बुझाला एगो आदमी के हाल रहती, एगो आदमी के दोनों भाई के उहे हाल बा, जेकर दू गो पतो होकर एको नाती ना हई हत चकायागा ना में बताव केहू बा कूदे वाला। जाय दी का करम, ये लिखल बा हम तो ये कह सकिन, हम तो रउरा से माफी नु मांग सकिन जी कि जाय दी अगर हमारा में कमी होई रउरा बाप ना बनी तो में हमार गलती होई तो हमरा के माफ कर दे हम। अरे का हम कही तारा में मान लो मान लेनी कि कमी बा चाहे कुछ हो बा, लेकिन भौजियों के तो उहे हाल बा हैं। घर और सब बनाइए कुल भइल कि ना होता तो कुछ कइल गइल बा, वो कुल खातिर घर और उतना पैसा लागल तब तो नहीं के हो एको करम करमठ बाकी बा हैं। जहाँ आदमी टीवी पे प्रचार देखता कि हेजवा निसंतान रोगी मिले, वो आदमी धावल छी पाती जाता कि हो सके वो जगह दवा दारू लाग जाए। उ कुल नीक ना रहेला जी, उ कुल खाली एथी पैसा कमाए के एथी उनके एगो रोजगार हो। तनी मनी पैसा हम खर्चा कोई नहीं में, जहाँ ना हॉस्पिटल में जाके वही हम जाके धवनी कहीं दवा बीरो लाग जाओ। का करम जौन हो नहीं हो तब कैसे होई जे जया लिखल होई तो होइए जाए, ना लिखल होई तो नहीं होई, कतनो रोला पिटला से मुड़ी पटकला से होई बताई रउरे। जौना मंदिर देखी ना तौना मंदिर के आगे जाके कपार लड़ाई ना तब होता। कपार तो मंदिर में लड़ावत का भगवान फूटे के धांधा लड़ तब भगवान के नजर नहीं के फिरत। छोट बहिन के हमारा सामने लइका हो गइल अते खेले लगलसन आ हम वही घर में जाई ना त मुंह उदास कइले रही ना के तरी लागे। हम तो भरसक अभी तक कोनो बात नहीं खे, लेकिन भैया के बतावो बियाह कइले कितना साल भइल, उनका से पीछे पीछे के हमारा से पीछे पीछे के बियाह कइल आ सबनी के लइका फइका कूदत ना स हैं। का करम जी मम्मियो जी 24 घंटा रोवत नहीं बुझा त फिर भी पीलो भइल बा वहां के। का करबू अब ऐसन दिन में हमनी के चलत तो रोही गावे के बा, दोसर का उपाय बा तनी समझाव तू का के
समझाओ का करबो अब। बुझाता न कि घरवा में कुछ भइल बा जी ओ तरी एकदम सन्नाटा आजकल और लगता है जानी और जैसे आदमी बोलिया बोलेला नु गौवा टोला में मम्मी जी आके सुनाई ना नु तो बुझाला कि एकदम खूने देही के सुखा गइल जाई रोड बाजारे जात रही जा समझाबो माई के देखो। जाता हम जा तनी मुर्गा लेके आवा तनी बनई मुर्गा अच्छे। मतलब मम्मी को बनावे के मन नहीं के तो का करबो घर परिवार के सबके को उहे विचार बा तब उहे नु आई अब। मसाला पीस के रेडी दीदी रखो। कहनी है हां मसाला पीस के रेडी रखो। अरे दादा हम पागल यानी है ने से निकाले वाला बाहो एगो कानी का छोटका बच्चा नमा के मम्मी जी पगावा रख देनी ह पगावा रख देती तो ठीक रही नु निकाल के तयावा तैसा रात में चढ़ के कन्या पगा खोजे आइए गेली ए मम्मी जी का हो कन्या एगो के पगावा जी अरे वो कन्या बा। पगावेल तो ले जाए खातिर आई नहीं कहां में ओ का धैनी दलानिया में ना तो केनो उठाई हसन लेके चल जैसन जान तो परसों दिना के दूगो बड़की बड़की के पगहा लेके चल गुल बड़ा सन दूगो के हाँ। चल गइल बाजी का जाने केनो लेके चल जैसन जाना तड़ू टोले इहे रास्ते बे आवे के बे जाए के बे यही में तो लेके ना चल जी हसन कनी न सुना ना अरे ब उ कहत लन बुढ़ऊ पूछत रहन हो खेतवा में का बुवा देही हमरा सब पछियारा वाला में? हम तो ये कम के सरसों ये छिटवाई में तना तो होई जी मार लाही लग जाए ना सरसों देके पछात हो जाई हमनी के सरसों जितना रोपाइल बा उतना रहे दा आ ओकरा में हम कहत रहनी बूढ़ऊ नु कहत रहन चना छिड़के के तो ई बताव 2 बीघा चना रोपल ही बड़न तो अब का होई हो मार चना हम तो कम के साग सब्जी कुछ रोप दी अगर बेसी रही तो ले जाके मंडी में आदमी बेचियो दी अरे साग सब्जी के हेने खेत वाला में ओकरा में हम कहनी मसूरी महंगा रहत हुए मसूरिया होई तो बेचैबो करे मसूरिया हो जाई तो बोवा दी ठीक है तो रही मसूरी ना तो रहर ओहर खातिर छोड़ दी का रहर खाती हाँ अब देख लीजिए रउआ सब अब हम का जानतन जी खाता बाड़ी के बारे में अब रउआ सब न जाना अरे बुढ़ऊ दम न कइले बड़न हमारा के जी मोली आवे गइल ना मुर्गा आ जा हाँ हां कन्या कहत रही कि गइल बन मुर्गा ले आवे आहो मुर्गा काहे के लिए तुझे खाली गरम मसाला ले पेट खराब हो जाए ई ना तो मछरी उछरी ले ली तो ठीक रही मछरिया ले तनी इथियो रहेला गरम मसाला मारा तो देख तीता कमे बनाई है ना तो परसों दिन सब्जी तीत बना देले रह जा हमार तबियत हो गए खराब पेट लाद हमर लहरत रहे जान जइयो ना तो कहतनी कन्या से कि ना बनाई कन्या मथी ढेर ली मंगवा देतनी आ कहनी नु कि तबाज के दूधवा बका होई बैठा देम ना दही जमा दी दहिए जमा दात ना घिवा निकलियो जाता हुए देखो तो पूजो पट के घिव नहीं खे सब तो इहे कहता तो तारा घरे लगहर पैसा ना तारा घरे घिव नहीं खे मिले पहले एक बेहुनी तार सास रहत रही तो देत रही ऐथी करते है हम कने ए बाबुआ पहले के जमाना में अब के जमाना पहले के बेटी पतोई रही तो गोबर पात तरसन गोबर गोईठा रहत रहे तो अपन बैठावत रहे आदमी दूध अब गोबर गोईठा जो कहीं के नहीं के मिले तो कहाँ ले दूध बैठी आ के करी के मोही के इथी करी हम खेते बधारी देखम तो दूध मोहम आ दही मोहम आ कहनी ना मम्मी जी का एगो बात कही खिसियाइम ना ना बोलो काहे खिसियाई कहनी हनु कि कहत रे मार भौजी के एगो बनारस देने कोनो बाटे ओझा गुनी देखेलन का दो ढेर आदमी के लइका हो गइल बाटे चलम कालिया के हमरा के कन्यावा के एक दिना एक कन्या ई बताओ जहाँ ना देखे के जहाँ ना जाए के तहाँ गोइनी जा कौन डील डबक ना पूजनी जा भगवान नैखन दे तो बनारस अनारस गोइला से ना होई अब मन में ठान ल जा अगर उनकर ऊपर वाला बाणन देवे कोई तो दीहन आ ना देवे कोई तो नत दीहन अब हम केनहू नहीं असही गांव में टोला महला ताना मारत मारत हमरा के दम पक्का दिल नाकिन चबा हौ खेलवड़िया बिया रामलाल के लड़की कहतिया कहो चाची तहार दोनों पतोहिन के आगा हले हमारा ले आगा बियाह शादी ह दोनों भैयन के अभी तक ले बाल बच्चा ना ओकन के घर से निकाल देबू दोसर बियाह करबू ऐसे से ताना मेहना मारते तो बतावत हम केकर मुंह धैले चलिया केकरा के हम इति जवाब देले चाहिए हम बोलनी ना उलट के तकबो ना हम चुपचाप चले नहीं बचिया झगड़ा करबू तो झगड़ा होई ना झगड़ा करबू तो झगड़ा ना होई ऐसे निमन में तो झगड़े मत कर जेकरा जन कहे के बा कहत रह किस्मत ओइसन बा तब न कोई कह देता कोई कह के निकल जाता जी भगवानो देले रहतन तो कोई के हिम्मत ना रहे कि हमनी के ऐसे कोई कह के निकल जाई जनी उहे बतिए नो तो नहीं कन दिले हंसवावे खातिर तो सब हंसता तो हंसे द भगवान के अब हम ई नहीं की कहले नु टोला महला हंसते बउए तो हंसत रहो अब का करे जाए हम केकरा मुंहे लड़े जाए आ उ कुल दिमाग से उतार दे जा बुझा गुल ना छोड़ी मम्मी जी जाए दे हम जा तनी मसाला पीसे छोटकी कहते तब ले दा- पगावा लेके आई दरसिया हम धइले आई लेके आई तो पगावा हम जाता नहीं
चला हो पगहा लेके जाई बताओ एकरो मन में अब का करो इहो छछनला के बाद तब न इहो सोचत ऐसे तो एगो लइको लइकी हो जाइत तो तने में हमनियो के मानवा भुला जात कोई ना कुछ कहे लेकिन भगवान का जाने कहाँ निर्दय सुतल बड़न उनकरा हमनी खातिर कुल ओरा गुल बउए कुछ उनका भी हइए नहीं। ए दीदी तसलियों में लगा दीजिए कनवा कि रोटी बनी का हो कनिया कनिया के तसलियों में लगा दिलो कनवा के रोटी बनी आ ना हो अभी तो गोइलन मुर्गा लियावे लियाइबे ना कोलन तू का बे अच्छा अच्छा कइले बा उछो तो ज्यादा लाइनियो नहीं खे तो आवत ये लाइनिया नु तो खमान- मसाला खरखरा के पीस देता नी मिक्सिया में हमारा के माना करत कि नत ले निमन ठीक नहीं खेला हमारा निक चबुन बना के त कहता नहीं कि खैला बिना मरे के कहे द जो कहता आ मसाला पीसे कनिया सिलवट पर सिलावट पे पिसाइया हो कनिया 2.5 किलो के मुर्गा के हाथाना मसाला होई हो त कैसे पिसाई हो जाय दी कोनो मछरी के सरसों ढेर पीसे के बा जीरे आ मरीचा मरचा लहसुन न पीसे के बा ठीक है कहता हूं तब छोड़ जाए तब उहे हो जाता और मीट मसाला गरम मसाला फोन कइल हई तब कहनिया के ले पूछत रही हो घरवा कनिया कहनी कि एगो बात हमारा मन में आया का जे तोरा से राय सलाह लेता नहीं बैठाई जे का जी तारा से राय सलाह लेता नहीं कनिया नीमन लागी त कही हो का कहनी हनु कि मम्मी हमनी के त आशा उम्मीद अब छूट गइल बाटे डॉक्टरे कह देल सोजो गुनी कह देल कि तू लोग के ना होई बाल बच्चा कनी मम्मी जी के बुढ़ाइल थोड़ी बड़ी एगो बाल बच्चा कह के हमनी के दे देती कनिया त आंगना में खेली थो कनिया कितना निक रही त एगो बात कही दीदी लोग तुम्हारे मुंहे के बात छीन कोई दिन से सोचत नहीं इनका से कहल चाहत नहीं लेकिन कहत नहीं कि हमरा के वो बोले लागो कि इहे कुल सोचत तड़ी से माई के बारे में ये कनिया तू बताव कम से कम हमनी के दिया तो गुल ना न होई थो कोई तो दिया बाती बारे वाला रहित ना तो हमरा तारा बादे घरवा में के बाटे तू ही बताव कोई बा हो आ हमनी के जीवन में तो चारों ओर से अनहरिया अनहरिया बाटे मम्मी जी के उम्र समय बा ना हो बियाह से देख कदला से बुढ़ा गइली बूढ़ी हाँ यहाँ से बूढ़ बूढ़ बाई जाके कहा से का मार कर हमनी के समझा ले हमनी के गांव टोला के लाज लिहाज नहीं के गांव टोला हमनी के खाई देता कनियावा एक बार तो तू हम ई बतावा ना। सोचनी ना दीदी कि मैंने दोसर बियाहो के बारे में तो हमनिए के दुखई के जाना होई ओकरियो से अइसन तो होई कि ना होई आए हमरो घरे में कुछ दिक्कत में ना त सब कोई में माने कमी बा औरो में कमी बा हमरो में कमी बा बताई तो उहे तो उहो से हम कनी तो वहां के हमरा के जान जाओ गरी मरले रही कहता नहीं कि कहले तो कहले आज के बाद ई शब्द मुंह से निकरिए मत कह कैसे देले ह तोरा हिम्मत कैसे भइले कहे खाती हम भले बाज कहा जाई हमारा भले कोई दिया बाती बारे वाला ना रही लेकिन हम अब दोसर शादी नहीं कर सकत कहे के मम्मी जी से चलो ना कनिया कहल खिसियाई जटे ना। मम्मी जी दिमाग वहाँ के ठीक बटे आ सब कहत रही कि कनिया ज्यादा जौन भइल तौन भइल अब भुला के आराम से अपन जीवन जियल जा खुशी से रहल जा दिन के जिंदगी बा का कल लेकिन कनिया हमरा पूरा विश्वास बा तुम कहबू हमहू कहम त मम्मी जी मान जाई काहे कि असहू भी हमनी के मम्मी जी माइयो से बढ़ के ज्यादा प्यार आ दुलार हमनी देले से बड़ी ज्यादा दुख उहे के होला सुन सुन के काहे कि हमनी के घरे बन जाता कोई सुनावे वाला नहीं के उ त टोला में घुमत त उनका के कोई कहता कि तोर घरवा निर्वंश रही तोर पतोहन के लइका ना होई हमर से कहत रही मम्मी जी हाँ कनिया ठीक कहतारू चलो ना कहल जा मम्मी जी से चलो छोड़ द बाद में लौकनवा लगई ह चलो कहाँ बारी बूढ़ी मड़ाइए में त बैठो रहनी केने केने बबुआ गोइल बुझाइबे ना करला देखला से त लेके आवत या मतारी त ई ना त तनी चल के कुटिया कटवा दी तो ओकरो अपना मने हब खब ना बुझाला अब अकेले हमरा काट धराई त काटब कैसे चलाई में त घुमावे के पड़ला धरावे के पड़ला का करी कोने वे के बोला अली के आई जे ते कोने आवे जा त काट दे जा कुटिया बबुओ तू करियो रे बानानु ए बच्चो हल न तू लो आ जाता घर में ढुक जाता जा दुआरी पे नहीं खेता आए केवाड़ी रही त ना नु त जा मम्मी जी का हो कन्या का करत तनी जी मम्मी जी का करत तनी बैठल बने हइये काटे के त कनी धरा देबू जे काटे देती आए तिरौरा काहे के काटम जी घर में बबुआ जी नहीं खानू ना काट दिहन अब केने दो गोइल केने दो गोइला म चिल्लाए लगे सन आए गैया भैंसे कुल चिल्लाए लगे सन कटवा द का बोल कैसन तू मुंह लटकइले एगो बड़ू बात जो कहे के रहल का दीदी कहम कह कनिया कहीं दीदी जी रौरा का बोल तू कह तो तू कह कइले बाड़ू जा मम्मी जी का कि हमनी के घर में तो जान जाई खुशी तो बटले बा लेकिन हमनी के देख ना पावत रही जा अब खाली रौरा खुशी? एक बार हाँ कह दी मम्मी जी तो हमनी घर में कामन चीज हम कह दी हाँ कुछ हम जानते नहीं कि खुशी बहुए हमनी के देखना पता जे कावन चीज ना देखलू जाए कहनी है ना मम्मी जी कि कनिया कहता रीनू
का कहता है हमनी के मम्मी जी के दोनों बा- कोई कहता नहीं जा, हमनी के दोनों कोई हाँ कहता हमनी के नहीं। दोनों कोई कहता नहीं जा कि मम्मी जी रौरा बूढ़ थोड़ी हो गइल बानी मम्मी जी हमनी खाती एगो बाल बच्चा रौरे करा के दे दी ना मम्मी जी। आई हो मैया आई हो रामावा अब हम का करी अब तो हमरा ई का कहता जो हो मम्मी टोला जी में देखी, एक कन्या कुछ सोची मत, टोला का कहता ही मत सोची, टोला पहले- इहे पहले टोला बात- ताना मारता हमनी के ना। पहले बतिया हमर सुनन अच्छा कतनो बा हम जनमा के दे देब त तो हनी जाने लोग के होई ना माई अगर टोलो महला मम्मी जानी जी, त कम का से कोई कम निमन नाम ना होई कही तो कम से कम दिया बाती बारे के घरवा में कोई तो रही न जियत हमनी के बाद के बाटे मम्मी जी रौरे बताई का ई तो बताओ बात करे ठीक है भगवान कहतो बाल बच्चा ना दे एक देस। कन्या देखा ई कुल पाप हमरा सब मत करवाओ ई जब हम बाप ना हम मम्मी जी, ए कन्या कोनो हम- गलत करे बाबू कहतन रौरा जा। अगर हमनी के अपन बेटी मन ले ओकब हमनी के खुशी के बारे में सोचत हो कम तो मम्मी जी और गोड़ पर गिरता नहीं ना एक कन्या कहम देखा मम्मी जी। गोड़ पे मत गिरा जा लेकिन बहुत हमरा अजीब लागत हाथ ना हमर उम्र हो गइल बा अगर हम वो खाओ तो बानी त टोलो महला देखी त का कही मम्मी जी रौरे काहे बताई सुनी हमार बात गांव पर तो रोज रहुआ के ताना मारता कि बाजी ले आइल बिया पतो हो दुनु बाजे बैसन कानी का करवा के आइल बैसन नैयर में धरवा के आइल बैसन एकनी के कोई घर में दिया बारे बारे खातिर नहीं खे त के हमनी के कोई दे देता रहुआ बताई कोई देता हमनी के खुशी ई तो कोई बात कह ठीक के है का करी कहता मम्मी जी रौरे बताई मम्मी जी हमनी के बेटी मानी ना रौरा त अपना बेटी के खुशी खातिर इतना ना कर सकी ना। ए बचिया करे के त हम कर देम लेकिन बुढ़ऊ का कहियन बुढ़ऊ ले कम ती बतिया का कहियन आय कहन तो तोरा ढेर सौ खासल बड़े नात खिलावे खातिर ती करे हमनी के खातिर समझा लिया दीदी, पापा जी के हमनी के समझा लिया। मम्मी जी बस रौरा हाँ कह दी हम सब कोई के मना ले बस एक बार मम्मी जी हाँ कह दी कोनो हमनी दूस खातिर। माने दे मम्मी थीम जी करे के रौरा बा। ना हाँ, हमारा के तो- जहर माउर खा लेम काहे से के ई पिए कहत के एकदम कनिया। हमर मन नहीं के गाना सुन सुन के पगला गेल ए कन्या ई कुल मत करिए जे कबो मत सोचिए जे कन्या जनलू हाँ तो ऐसन बात बउए नु ऐसन कुल बात कहत हो जा तो जाए तो भगवान भरोसे हम इहो खावे पर तो लोग के खुशी खातिर हम खावे खातिर तैयार बानी ठीक ना पूरी कुनिया देखो ना मम्मी जी मान गनी कनिया हमने के हम तो कहले इतना रही ना खुशी की दीदी। बात हटे कि भगवान जी। तो हने जानी खातिर हम दोनों जानी खातिर का नहीं की कर सकत लेकिन भगवान हमर से जीवन जीवन परीक्षा लेते हन ठीक है करत हन मम्मी जी जय जी रौरा अब मत रोई हमनी के गइल खुशी रहुआ आपस ले यादे मौका चाहिए मम्मी जी कनिया जा तू अपना मर्द के समझावा और हम अपना मर्द के समझा देता नहीं कनिया हे तो बात अभी हम कह अब बहुत जल्दी खुशी वाला बा कनिया सोहर का है कनिया चलो कनिया अब देरी ना कइल जाई। हे भगवान जी होय देखो हे कनी के बाल बच्चा खातिर कितना कनी के तरसत ऐसन जब हम एकनी के कह देनी हो खावे खातिर कितना खुश बाइसन का भगवान अभी है कुल दिन हमरा देखे के रहे चला तू जवन भी करत रहा अच्छे करत रहा लेकिन हम वो खाए गाँव मोहल्ला में के आदमी के मुँहे के करीखा पोता जाओ बड़ी लोग ताना मारता मेहना मारता बाप हो बाप ए बाबू सुधीरवा ओहो दादा बाप हो बाप अब चले नहीं के जाइए ए बाबू का हम करे चिल्ला तनी हेता ना जोर जोर के ओकरा सुनाता कनिया बाबू बा ए दुलाई का हो रे आई हो दादा अरे बाप हो बा अयो मैया का हो गइल भाई कनी नो टेम्पुआ बुला के ले चलना तनी चेक करवा दो का जाने का है पेटवा दुखात हुए रोक तो गाड़ी के हम बुला के लिया तनी जन ले ओकनी बतैलिस ना चिल्ला तनी कबेले तोरो के त चिल्लाते बनी कने वो लोग के का जाने घर में बोला। सुतल बैठल बैसन सुना तारू भौजी हाय हो मैया बाड़ू हो अरे चला तन तो गोड़वा भरे लागत रे बाबू हमार में कने बोल बिया आय ई कने बोल बिया का जाने कला पे बर्तन वर्तन माजत है सन ना तो सुतल होय सन अरे अब केरे ये- बाड़ू हो कौन पुष्पा ना माधा के चिल्लाइबे तो सुनी पुष्पा पुष्प तू अलग अलग नाम ओकर पुष्पांजलि नाम आते हो उल्टा अरे पुष्पा हम प्रेम से कही ना पुष्पा देखा उन्हें से बाहर आइले चली हमरा देही अपना अरे देखो समारो आई हो कने खाता का मम्मी जी हां हो जी अति करे ई एम्बुलेंस बोलाई पहले आंगनबाड़ी वाला सुइया एगो बात चढ़ा उ लगावे के बाद तब अभी अभी देवले ना खुलो हो अरे अभी टाइम बा 15 दिन से टाइम बा 15 दिन से अरे अभी वैसे नहीं अल्ट्रासाउंड के में निकलल नहीं खे जाना तड़ू
रह रह के डरावा में कर कता का जाने कैसे चुप चुप छोड़ बुझता बाड़ होता मम्मी जी, छोड़ बाड़। भाई अरे हाँ हो हम गाड़ी के लिया के आई हम तो कहते गाड़ी कम लिया का तो चल तनी एक बार देखवा लिया जाओ सुनी ना जी, हऊ आशा है ना हमको के पहले तो सरकारी में ले चल। ना कि वो आशा कोई को के खराब कर दलस दासा ओकरा कुछ बुझाला अरे बिना आशा के ना सरकारी ना हॉस्पिटल जा तो सरकारी में ना ले चल 1400 रुपये का मिली उ रहता ए मम्मी जी, पैसा के बात नहीं के हाँ जन्नी बड़ हॉस्पिटल में तनिया से चिल्लाई तो देखा चिल्ला तो कर दी हम लोग। गोड़ावा फूले लागल देखा तो गोड़ावा तो का करी आशा के बोला के ले का आशा के बोला के आशा भी जाइम ना तो एम्बुलेंस वाला के फोन कर दी हम। ऊ है हां बोला दी हम। होकरा के ना जाय रीता के ना एकरा भौजी के आपा नु है नु हई रीता की है ना, आप पर रीते नु हई हां तब का जैसे वार्ड में रहे ता सही नु जाई जी जाइए। अच्छा रुक जा हम लिया के हम आवत नहीं भौजी को तू बुलावा जल्दी दीदी भौजी को बुलावा तो ए मम्मी जी का 150 मांगे लागे ले जान के चाय बनाई। हाँ चाय वाला बना के दूधा में के में हाथ में घी डाल के दो हम पे मम्मी ठीक बानी ना लोग अरे धीरे धीरे दर्द ये बढ़ा तो हो चलो कने का मम्मी जी। दा आई हो दादा मम्मी जी चुप रहिए का भाई बा हो अरे दर्द ये बढ़ा था ये मम्मी जी हमनी के तो भइलो नहीं के हमनी के जानल जा ये कोनिया लागत हमनी घर में अब सोहर गवाई हो दीदी हमरा पता बा जी, हमर छोटकी बहनिया करे त नहीं हरन हम रही। आहो हम कनिया चिल्लात रहो अब होई आई हो ना अल्ट्रासाउंड में निकल डेट और 15 दिन बाद चलू दा अभी तैया कोई नहीं आए। आहो झूठ सच देखावला बोलो बोल ना नोड़ू भगवान के देनी हो जब चाहिए तब दिहन अल्ट्रासाउंड कनी से हो का जाओ होला बा मम्मी जी चिल्ला हमरा के अजी लेके- बाबा जी कोई नहीं कल सरकार के गाड़ी मंगावे के हम चाय बना के हम घी डाले के कहता नहीं लेके आवत नहीं। ना हो कन्या आई है कन्या मम्मी जी तो लागत है घी डाले जब नहीं खे जी मम्मी जी आई हो दादा अरे बाप रे बाप चोरी जी लिया के यही तरी रोडवे पर खा के आई। हाय भैया ओ पकड़ जब हमने से तो समर्थ नहीं करे कहां गनी जी बाबूआ जी आई मम्मी जी आई बाप हो बाप हमनी के घर में बाप रे अब तो मम्मी जी अब तो जे ना मुंह पर थूके के ओकरो मुंह पर थूकम जा थूक निकाल निकाल के मुंह में से बरियारी थूकम जा के देखा सन हमनियो घर में के छुके खार के छुके के बगल भेरा जाऊ जानलू दिक्कत बाबू नहीं बाबूआ जी हमनी के बाप रे बाप ज्यादा कन्या ई कुल ना कहल जाला भगवान से माना जो जैसे भगवान देले बा काहे ना वैसे कहल जाला तो जनी खुश रह जाई हो बाबू हमर बना रहस जाना जा हे मम्मी जी जाना तानी आज तो बुझाते नहीं कि हम कतना रोई समझे में नहीं आवत कि कतना रोई दादा हमनी के खुशी के आंसू बाटे कन्या अब काहे खातिर रहबू हैं ए कन्या अब बढ़िया से पोसा जा बाप रे पाला जा बाप। बढ़िया से रखा देखी। जा एकदम देखो तारू बुझा ताटे कि कतना निक लागत ताटे देखला हो कन्यावा देखला हमरा घर में देखा नाना मुन्ना मेहमान आइल बा लगले सोहर कतने गवाई लोग के मुंह पर कारी चर्चा होई भइलटे के कर भइल मम्मी जी के काहे तू आजे जानता रू का एथी करत रू टंकी टोन पड़त बोलत रू रही हां तू। टोन त काहे तरा मालूम ना रहा चोरी का लेके आनी है का हमनी के पूछ लेनी तो कैसे कि 3-3 गो ना मेहरारू बनी तो पूछ लेनी तो का हो गइल देखा कन्यावा और सब ओ पता है। मत बोलो जरूर यही पे भाग कहीं गई, ना गरिया थी नहीं मुंह पे खेलवाड़िया देखला, के यही पे मुंह पे के लाइट भाग गुल बा बात तो निको चेहरा पर रोनो ज्यादा कन्या भागी हमार दूधू को अपने बाल बच्चा बड़ा सा तब काहे के हंसत रहो जाई टोला बरहाला क दी कि सुधीर घरे शिव चर्चा होई सोहर गवाई हलवा खाए के मिली बाबूआ मिठाई लिया के बटवा दिया सबके अभी बोली मत गरम पानी टेंशन मत ले भाई ए दीदी जीवन ना बटाए के जीवन बटाई जी दीदी ले चली गरम पानी से रो बुढ़ापा में हो हां ये दादा ये कन्यावा जाना तरू का करे का करे हो कहा बोली हमरा बुझाती कुछ नहीं बोली कि मत कन्यावा तो छवानी मंगा के फुलाई पानी में जल्दी से पीस के बना चल, हाँ, मुझे कन्या चाहिए तो लोग ना बुझाई जाई तो हाला कोई करी, कहिया जाई। जा हम जा हम बता दे ए कन्या तो कने देखा तो टोन बोल के ई का कहा तारू तारा भांस बा बुढ़ापा में करवावे के आय ज्यादा ना तो बोला कन्या हमने के भगवान ले केहू तरह हमने के अब मुंह देखो, जियार हो गइल अब के उस बॉस को लेके जरूरत नहीं है कहे वाला के हाँ। कहे दो मुंह पर तमाचा मारा गुल बा जान लू ए दीदी बियाह तब के का? ले ले वो पीछा दी तमाचा नियन तमाचा नहीं के मराई जानता नहीं मम्मी जी बहुत बड़का तमाचा में एक कन्या एगो बात हम कहत नहीं तो जानी से देखा खुश बाड़ू जनो दोनों जनी ई मम्मी जी खुश तो आतना बानी कि पूछी मत रहुआ हमनी खाती आज भगवान हनी इंसान ना एगो भगवान बनी जाए दा तो देखा जाए जैसे आज खुश बाबू जो से हमेशा खुश रहे जो हम मरी ओरी आज में तो अपना लड़का नियन पोसी है पली है जा हमारा बच्चा के जाना लू ए कन्यावा हाय, कने हाय। के मम्मी जी एक के कन्या तहरा काली पलंग पर लिया चल अथी कइल जाई चलू न त हमारे पलंग पुरान हो गइल बा कने तहरा